आज मैं हर आप मन बर लेके आए हौं छोटे वाला मछली के बहुत ही मजेदार से रेसिपी। त एला दू तरह के बनाए जाथे संगवारी हो, एक ठो दही के साथ अउ दूसरा मसाला के साथ। त दही वाला फिश करी के रेसिपी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। अउ आज हमन एला मसाला वाला फिश करी बनाबो संगवारी हो। त आप मन ये रेसिपी ला एक बार जरूर ट्राई करके देखू, आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। अउ जब आप मन छोटे वाला मछली ला ए तरीका ले बना के देखू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल ही नहीं पाहू। त आप मन सब्जी ला देख के ही अंदाजा लगा सकत हो कि एहर कत्ता ज़्यादा स्वादिष्ट होही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मसाला फिश करी बनाए बर मैं हर इहाँ ये छोटे वाला मछली ले हौं। त ये मछली ला बहुत ज़्यादा साफ करे के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, एला खाली धो के डायरेक्ट ही बनाए जाथे। त मैं हर एला पानी म बढ़िया से धो ले हौं अउ एमा जत्ता भी कचरा वगैरह रहिसे, ओला बढ़िया से साफ कर ले हौं संगवारी हो। त अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त आज हमन एला बनाने वाला हन सरसों के तेल में, जो हर एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा दीही। त तेल ला हमन ला धुआं के आत ले गरम करना हे, जेकर ले एमा के जो भी स्ट्रॉन्ग फ्लेवर हे, ओहर खत्म हो जाही। वैसे आप मन चाहो त एला अपन पसंद से कोई भी तेल में बना सकत हव। त जब तेल ह इसी टाइप के बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा सब मछली ला डाल लेबो। अउ एला डाले के बाद अब हमन ला एमा बहुत ज़्यादा चम्मच बिल्कुल भी नहीं चलाना हे संगवारी हो, नहीं तो मछली हर टूट जाही। त अब एला हमन ढक के बढ़िया मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर भुंजाए देबो। त जब तक मछली हर भुंजात हे, हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला में मैं हर इहाँ ले हौं 15-20 लहसुन के कली, अउ एला मैं हर छिलका सहित काट के ले हौं संगवारी हो। त आप मन लहसुन ला एक बार छिलका सहित पीस के देखो, आप मन के एक तो समय भी बची, अउ एहर एकदम फाइन पीस के भी तैयार हो जाथे संगवारी हो। त आप मन एक बार ये तरीका ले मसाला ला बना के देखो। एकरे साथ में एक मीडियम साइज के कटे हुए प्याज, दू टमाटर, साथ म दू हरी मिर्च। हरी मिर्च एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन चाहो त एला छोड़ सकत हव। एकरे साथ म 1 इंच अदरक के टुकड़ा। त अब हमन टमाटर ला छोड़ के एमन सब ला जार म डाल लेबो। त टमाटर ला हमन पेस्ट बना के बाद म डालबो संगवारी हो। अउ अब हमन एमा 1 चम्मच के करीब पानी डाल के एला हल्का से दरदरा से पीस के रेडी कर लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर मसाला पीस के तैयार हे। अउ हमन ला सब्जी बर बिल्कुल अइसने ही मसाला ला पीस के तैयार करना हे। त अब हमन मछली ला देख लेथन। त मछली ला भूंजत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, मछली ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त ये स्टेज म हमन एला प्लेट म निकाल लेबो। वैसे बहुत झन मन एला बिना भूंजे भी डायरेक्ट बनाथे संगवारी हो, त आप मन चाहो त एला डायरेक्ट भी बना सकत हव। त ये मैं हर सब मछली ला प्लेट म निकाल ले हौं। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त हमन ला एमा अउ अलग से तेल डाले के जरूरत नहीं हे संगवारी हो, एत्ते तेल म आराम से सब्जी हर बन के तैयार हो जाही। त अब हमन एमा डालबो 1 चम्मच जीरा, एकरे साथ म दू तेज पत्ता डाल के एला बढ़िया से भूंज लेबो। अउ अब हमन जो मसाला पीस के रखे रहेन, ओहू ला एमा डाल लेबो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला मीडियम आंच में बढ़िया से एकर कलर के चेंज होत ले एला भुंजाए देबो। मसाला ला आप मन जत्ता ज़्यादा भूंजो ना संगवारी हो, आप मन के सब्जी के स्वाद हर ओत्ते अच्छा आही। त मसाला ल भूंजत मोला 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त अब हमन एमा डालबो 1 चम्मच हल्दी पाउडर, 2 चम्मच गरम मसाला पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच धनिया पाउडर, आधा छोटे चम्मच जीरा पाउडर, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। अउ एकरे साथ में स्वाद अनुसार नमक डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एमा टमाटर के घोल ला डाल देबो। त मैं ह टमाटर ला इसे बढ़िया से फाइन पीस ले हौं संगवारी हो। एकर ले टमाटर हर बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। वैसे आप मन चाहो त एला बारीक काट के भी डाल सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त आप मन देख सकत हव, सब मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एमा 2 ग्लास के करीब पानी डाल देबो। पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। त एला मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज़्यादा आंच म एकर उबाल आए के वेट करबो संगवारी हो। त थोड़े समय बाद जब ग्रेवी म उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा फ्राई करे वाला मछली ला एक-एक करके डाल लेबो। ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे संगवारी हो कि जब ग्रेवी म उबाल आही, ओकर बाद ही आप मन ला मछली ला डालना हे। अगर आप मन पहली मछली ला डाल देहू ना, त फिर मछली जो है बहुत ज़्यादा पक जाही और फिर आप मन के सब्जी ह पूरा फदक जाही संगवारी हो। त सब मछली ला इसे डाले के बाद अब हमन एला ज़्यादा आंच म 1 मिनट बर अउ बढ़िया से चूरे देबो। त आप मन देख सकत हव, छोटे वाला मछली के मसालेदार साग बन के तैयार हे। त अब हमन गैस ला बंद करके लास्ट में एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। अगर आप मन ला नॉनवेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा नॉनवेज के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त आप मन छोटे मछली ला एक बार ऐसे मसाला के साथ बना के देखो, आप मन एकर स्वाद ला भूल ही नहीं पाहू संगवारी हो। अउ एकर सामने सब सब्जी हर फेल हे, एहर इतनी ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त ये लो, हमर गर्मा गर्म छोटे वाला मछली के मसालेदार साग बन के तैयार हे। एला देख के खाए के मन होथे ना संगवारी हो? त आप मन एक बार ये तरीका ले छोटे मछली ला बना के देखो, आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। अउ एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ बढ़िया लगथे। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहो। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।